रक्तदंती का नाम तुम्हारे, नाम तुम्हारे। तो रक्तदंती का नाम तुम्हारे। ताई कलकत्ता में काली। काली। देश बंगालो में। आज आया है सो जाएगा। जाएगा। आज आया है सो जाएगा। राजा रंक फकीर। एक सिंहासन चढ़ चले भैया, दूजे बने। मोर दाई ददा हो, हमर प्रोग्राम काली कहाँ रहिसे गुजरा में। मोर छोटे भाई रुपेश का कथे, भैया, प्रोग्राम दे ल कहाँ जाबो काली का? मैं कथों खपरी जाबो मोर भैया। वो कथे, नानचिन खरही मोर बाचे हे, ओला तुरंत मिंजहूं अउ तोर पाछू पाछू आहूं कि। अब कोन जनी बेईमान कते कर पछवा हे, तेकर अता पता नहीं हे। राहत वाला जाके देखथों। वाह रे आदमी ले देखे। ये कतके बेर के अकर आए हे, अउ वइसे सुतई सुतत हे, ये रात भर सुतही त प्रोग्राम ला कोन निपटाही गा? चल भला जगा के देखथों। ये भैया रुपेश कुमार। सपनावत हों, हाथी के सींग ला धर के पटकत हों। ये सपनावत हे, अउ हाथी के सींग ला धर के पटकत हे। वाह रे आदमी। ये भैया रुपेश कुमार। अरे ये। ये मौसी अस का वो? हाँ रे, तोर मौसी हों, तोर आँखी कान ह नी दिखत। वाह बड़े भैया, पाँव परत हों। खुशी रह भैया रुपेश कुमार। हाँ। काली गुजरा म हमन प्रोग्राम ल देहन भैया। हाँ, लगा रहिस। तैं मोला पूछेस। हाँ। भैया, हमन अउ कहाँ जाबो गा अइसे करके। हम पूछेन। मैं केहेंव खपरी जाबो भैया। हाँ। तैं केहे एक कन खरही बाँचे हे भैया। केहेंव। मोला थ्रेसर में ओरहूँ अउ तोर पाछू पाछू आवत हों केहे। कतका बेर के आ सब ये करा के खड़े हस, सुतई सुतत हस। काला बताबे भैया। ओए। घर में गेंव। हाँ। हमर गोसैया आगे कि खटिया देखिस। अच्छा, खटिया देखिस। हाँ। हाँ। लात दक मोर ऊपर सुत गे भैया। खटिया पुलिस ना पुलिस। हाँ। मैं तोला मौसी होई कात रही मान से। अच्छा, भोरहा होगे। हाँ। भैया रुपेश कुमार। हाँ जी। सुनत हस भाई, धन हमर भाग मोर भैया। रहा, रहा, रहा। आन दिन के भाग बने अतक अतक रहे। अउ आज के भाग कच्ची अकन हे जी। भैया रुपेश कुमार। हाँ। मैं तो कथों मोर भैया, धन हमर भाग मोर भाई, ये चार दाई ददा भाई बहिनी के दर्शन होगे करके। त कस गा, तोर का भाग हे मोर भैया? मैं तो वहाँ बधिया भाग होय कथों। बधिया भाग वाला, झार खाए पिए के सुरता आथे रे। हमर संग चल जाथे ना। अच्छा। चल जाथे वाला। भैया रुपेश कुमार। हाँ। धन हमर भाग मोर भैया। ये सभा में जम्मो देवी देवता मन सकलाए हे मोर भैया। देवी देवता सकला हे? जम्मो देवी देवता मन सकलाए हे गा। मोला नहीं दिखत हे भैया। तोला नहीं दिखत हे? हाँ। भैया रुपेश कुमार, सुनत हस गा? हाँ। ये सभा में ब्रह्मा, विष्णु, महेश, माता पार्वती, संग में लक्ष्मी मैया आहे मोर भैया। मोला नहीं दिखत हे। नहीं दिखत हे? हाँ। भैया रुपेश कुमार। हाँ जी। ये दे डहन ला देख मोर भैया। ई मन बइठे हे ना, ई मन कैलाश पर्वत के राजा शिव शंकर भोलेनाथ हे मोर भाई। ये मन भोलेनाथ हे। ई मन भोलेनाथ हे गा। जय हो भोलेनाथ, जय हो। जय हो शिव शंभू, जय हो। कस भैया, ओ। ये भोलेनाथ ह जींस पहन के आहे। अरे, ये मन माया रूपी भोलेनाथ हे मोर भैया। माया रूपी हे? माया रूपी भोलेनाथ हे गा। अच्छा। माता पार्वती के दर्शन होइस मोर भैया। हाँ। नहीं होइस हे? नहीं दिखत हे। ये दे, ये डहन ला देख मोर भैया। हाँ। अब ये डहन ला देख गा। अच्छा। ये दे बइठे हे ना। हाँ, हाँ। इही मन जम्मो झन कैलाश पर्वत के राजा शिव शंकर भोलेनाथ के अर्धांगिनी माता पार्वती हरे मोर भैया। माता पार्वती हे। माता पार्वती हे गा। जय हो माता पार्वती। जय हो जगदम्बे, जय हो, जय हो। कह भैया, माता पार्वती मन सलवार सूट पहिनथे। अरे, यहू मन माया रूपी पार्वती हरे मोर भैया। माया रूपी वहू मन हा। यहू मन माया रूपी पार्वती। अरे गा। नानचिक बुचरवा हा। अच्छा, ये मन ला कथस। हाँ। ये मन ला नहीं जाने। हाँ। भैया रुपेश कुमार। हाँ। सुनत हस भाई, ये मन तो कैलाश पर्वत के राजा शिव शंकर भोलेनाथ अउ माता पार्वती के पुत्र कार्तिकेय अउ गणेश हरे मोर भाई। ये मन गणेश हे। गणेश भगवान का। जय हो गणेश भगवान। जय हो गणपति महाराज, जय हो। कह भैया, गणेश भगवान के मुसवा नहीं दिखत हे। अरे, कहाँ मुसवा के पाछू में लगे हस रे? कोई ओकर मुसवा दिखतिस ना, हाँ। वहाँ पटकना म पटकतेंव। अच्छा। वहाँ पटकना म पटकतेंव। हाँ। तुरंत भूंज के खातेंव, खात रहूं मैं। अच्छा जमा हस रे। हाँ। भैया रुपेश कुमार। हाँ जी। सुनत हस भाई, मोर से जैसे भी बनिस मोर भैया। हाँ, हाँ। टूटी फूटी भगवान के भजन ला सुना दे रे गा। अच्छा। पारी तोर हे मोर भैया। पारी मोर हे। पारी तोर हे गा। त सुनबे भैया। हाँ मोर भैया। ले चल सुन त। अरे, अरे। डरे, डरे, डरे। ओहो। पो, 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 पो। लो, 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 लो। त कस रे? तोर का पो, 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 पो? लो, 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 लो। छोड़ दे रथंव भैया, छोड़ दे रथंव। छोड़ नहीं कहा। स्वर कथे, स्वर। हाँ, उसने से। स्वर धरथस। हाँ। भैया रुपेश कुमार। हाँ जी। भगवान के भजन सुनना हे भाई। ऐसे? हाँ मोर भैया। क्या सुनना हे त भैया? हाँ गा। अरे घर ले निकले तोर ददा मरे। वाह रे आदमी, वाह रे अरे आदमी। घर ले निकले तोर ददा मरे। का बताओ कथो। बाहिर मा तोरे भाई। तोर खजे रे। बीच जंगल ले तोरे भाई ला लेगे। करनी करिसी। अरे। काय? एक काम कर, पप्पू चेता दे तो, वो गाड़ी में बैठे तुरंत जा घर। ते मोला नहीं रखों कथस राजा। कोई जरूरत नहीं है, तुरंत रख ले न मोर जोड़ी। ए! रख ले न वो। रख ले न मोर राजा। अरे तुरंत चले जा रे। का करी डरा जोड़ी हो मैं। रख ले न मोर राजा। कोई जरूरत नहीं कहि देंव रे। रख ले मोर जोड़ी। अरे तुरंत चले जा रे। मैं जानत हंव ते मोला काबर नहीं रखों कहत हस तेला। काबर रे? एक साल हो गे ईमान से। हाँ। ते मैं कहींच नहीं दे हंव, हाँ। कहीं दे हस रे? ए 9 महीना अउ ठहर जा। हाँ। त मैं तो टूरी लइका दूहूं। लइका वाला, ते त मार खाबे कुट कुट ले, अब तोर संग में महूं ल मार खवाबे रे ते। ते बात ला नहीं समझ सके। ये बात ला समझे नहीं हो रे। ये लइका मन समझ गे। ये लइका मन समझ गे। ये लइका मन समझ गे। का बात हे रे? का बात हे कथस? हाँ। अरे घर ले निकले तोर ददा मरे। भैया। हाँ मोर भैया। जब भगवान रामचंद्र जी ला 14 बरस के वनवास होथे ना भाई, हाँ। तब राजा दशरथ अपन प्राण ला त्याग देथे मोर भैया। सही बात हे रुपेश कुमार। प्रभु श्री रामचंद्र जी ला 14 बरस के वनवास होथे मोर भैया। हाँ। वनवास होते साथ राजा दशरथ ते अपन प्राण ला त्याग देथे। त्याग देथे। ये बात हरे गा। का जी? अब बाहिर मा तोरे भाई। यहू ते नहीं जानस। का बात हे? का बात हे कथस? हाँ। महाराज लक्ष्मण, हाँ। हाँ। जब बीच जंगल में रथे ना, हाँ, मोर भैया। अउ शक्तिमान पड़े रथे, तब मूर्छित होके नहीं गिरे रहे। अच्छा, लक्ष्मण जी महाराज के बात करत हस। हाँ। सही बात हे रुपेश कुमार। लक्ष्मण जी महाराज ला मेघनाथ के द्वारा शक्तिबान लग गे रथे। का जी? मूर्छित अवस्था में परे रथे। हाँ। ये बात हरे मोर भैया। हाँ। अब बीच जंगल ले तोर भाई लगे। ओ कचका रामायण किल्ला नहीं जानस का जी? काबर जी? काबर जी, काबर जी कथस? हाँ। माता सीता जब बीच जंगल में रहिथे ना, हाँ, बोल भैया। अब ओती ले आथे राजा रावण, हाँ, हाँ। अब ऐसे टप ले धर के नहीं ले जाथे। अच्छा, वाह, पापी रावण के बात करत हस। हाँ। माता जगदम्बा के हरण करके ले जाथे। ले जाथे। ये बात हरे मोर भैया, भैया रुपेश कुमार। हाँ। ये जम्मो बात तो बढ़िया लागत हे मोर भैया। त कस जी, मोर दाई का बिगाड़ करे हे रे? कहींच ला कहींच नहीं समझ सकत तहूँ हा। काबर गा? काबर कथस ते हा? हाँ। माता कैकई हा, हाँ। ए रचना ला नहीं रचतिस, हाँ। त रामायण पोथी आगू डहर कहाँ बाढ़तिस? सही बात हे रुपेश कुमार। माता कैकई ये रचना ला नहीं रचतिस, प्रभु श्री रामचंद्र जी ला 14 बरस के बनवास नहीं नहीं होतिस। लक्ष्मण जी महाराज ला शक्ति बाण नहीं लगतिस। नहीं लगतिस। माता जगदम्बा के हरण नहीं होतिस। नहीं होतिस। भैया रुपेश कुमार, हाँ। मैं तो तोला नानमुन आदमी समझत रहेंव मोर भाई, तैं तो बहुत बड़े ज्ञानिक बरोबर लागथस गा। अरे मैं ज्ञानिक में भी हूँ, ऐसे? मैं बल में भी हूँ। अरे बाप रे। अउ तोला लड़ना हे बता। नहीं, नहीं सकँव भैया। नहीं सकस? हाँ, हाँ। मोर गोड़ ला तू उठा के बता। देख गा, अंगद बरोबर गोड़ ला जमा दिस। मैं नहीं सकँव भैया। नहीं सकस? हाँ, हाँ। इहाँ जतका बइठे ते मन ला बुला ले। ऐसे? का जी? मने मैं नहीं सकँव त भैया मन ला बुलाए लागे। अरे बुला ले। रहा, तोर ताकत ला देखथन। उठो तो भैया दू झन गा। अरे उठो न गा, एकर ताकत ला देखथन। अरे, अरे। उठो तो भैया मन, वो दे। ए, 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 कोई अपन जगह कोई उठे ना, वहाँ भगई भागहूँ, वहाँ भगई भागहूँ, सीधा सोगम जाके रुकहूँ, मैं बता। ये ताकत रखे हे। वाह रे आदमी, मोला डरवा दे रहे रे। भैया रुपेश कुमार। हाँ जी। सुनत हस भाई? हाँ। ये जम्मो दाई ददा भाई बहिनी बइठे ते मन का कहत हे? का कहत हे? जतिक बेर के आहे ततिक बेर के बिल्होरत हे। अच्छा। नानमुन टूटी फूटी भगवान के भजन ला सुना देते। हाँ, हाँ। तो सुन लेतेन कहत हे मोर भैया। ठीक है भैया। भैया रुपेश कुमार। हाँ। हमन मन ये गांव में जतका बेर के आहन, ओतका बेर के ये बस्ती अइसे लागत हे मोर भैया। हाँ, हाँ। ये गांव के गली, गली। ये गांव के अंगना, अंगना। ये गांव के खार, खार। अउ ये गांव के सियार, सियार। अति मनभावन सुहावन लागत हे मोर भैया। सही बात है मोर भैया। भैया रुपेश कुमार। हाँ जी। सुनत हस गा? हाँ। ये गांव में गंगा। गांव में जमुना, गांव में हवे तीरथ धाम। हाय रे। हाँ भैया। सुनत हस जी, ये हमर गांव में हवे, हवे चारों धाम। हमर गांव में चारों धाम। भैया रुपेश कुमार। हाँ भैया। सुनत हस भाई? हाँ। इहाँ के माटी अइसे लागत हे मोर भैया। चंदन जइसे लागत हे मोर भाई। जइसे लागत हे गा। सही बात हे भैया। जगह जगह भगवान विराजे हे मोर भैया। सही बात हे मोर भाई। भैया रुपेश कुमार। हाँ भैया। सुनत हस गा? हाँ। ये हमर गाँव में हवे, हवे चारों धाम। हमर गाँव हे चारों धाम। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।